तन भी तेरा मन भी तेरा, तेरा पिंड पिराण, सब कुछ तेरा एक तू मेरा, देह होए पूरन ज्ञान। स्त्री पंहिंजे भोतार लाए सब कुछ आहे, तन भी उन जो समझे त मन भी उन जो समझे। इएं जग्यासु सब की पंहिंजे गुरु जो समझे, तन सां गुरु जी शेवा करे ऐं मन सां गुरु जो ख्याल करे, उहो ही पूरन ज्ञान आहे। तू मेरा मैं तेरा, तू क्षमा मैं परवाना, इया अर्पणता सिखूं। दिल सां बोलियो जय समाधा।